हाल हो गइल सबके बजा दिला बाजा हमरे नंबर वीआईपी राजा और जेब के सब्सक्राइब करला ओके माने नहीं अपना जान से भी ज़्यादा। तो जौन सब्सक्राइब वाला बटन लौकता ओकरा के दबा के अभी ना हमरा से जुड़ जाले क्या खेसारी लाल यादव के हर एक अपडेट ये वाला चैनल पर मिलेला। तब भाई देखली भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और रानी एक्टर के एक बहुत ही बवाल लेवल के बहुत ही झकास सॉन्ग रिलीज होके जा रहा बा जौना गाने के टाइटल बा राजा हमार महाराजा हवे। अरे भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के और रानी एक्टर के साथ ये वाला गाना होकेला बा बहुत ही झकास बहुत ही हेवी वाला ये वाला सॉन्ग होके वाला बा। आर्या एंटरटेनमेंट प्रेजेंट पर आवे वाला बा और बहुत ही बेहतरीन बहुत ही झकास ये वाला सॉन्ग होके वाला बा राजा हमार महाराजा हवे। और भाई लो इफेक्ट में काम के लिए बड़ी रानी एक्टर और भाई लो बहुत ही बेहतरीन बहुत ही झकास बा। और तो लोग बता दी कि ये वाला गाना जो बा तो आवे वाला बा आर्या एंटरटेनमेंट पर और भाई लो 18 तारीख के गाना रिलीज हुई 6:15 में। अरे हाँ तो भाई लो तो लो ये वाला गाना के तनको मिस मत करे लगे राजा हमार महाराजा में कुछ ऐसा गाने के टाइटल बा तो लो ये वाला गाने के तनको मिस मत करे लगे बहुत ही हैवी बहुत ही झकास बहुत ही हैवी मतलब ये वाला सॉन्ग होके अलावा खेसारी लाल यादव के बहुत ही हाई क्वालिटी के वीडियो के साथ होके अलावा बहुत ही ज़बरदस्त सॉन्ग होके अलावा करे जितना ही बड़ाई कर ले उतना ही कम ही बा क्या कि खेसारी लाल यादव ही कर बन के वाला गाना बहुत ही हैवी बहुत ही झकास बा। बाकी भाई लोग तोलो के यादव जी के झंडा 2 गाना सुनला तो कैसा लगल कमेंट करके जरूर बताइए। लेकिन बाकी तोलो के ये वाला गाना 18 तारीख के आर्या एंटरटेनमेंट पर ये वाला गाना रिलीज हुई और तो लोग 18 तारीख के वेट करिए लगे 6:15 में खेसारी लाल यादव के और रानी एक्टर के साथ तो लोग बहुत ही हेवी के सॉन्ग रिलीज होके वाला बात। तो फर्स्ट लाइक तो लोग करे लेंगे बाकी हमरा के इंस्टाग्राम पर मैसेज करिए लेंगे मतलब मेंशन करिए लेंगे इन स्टोरी फर्स्ट लाइक करके गाना के जौन गाने का टाइटल बा राजा हमार महाराजा हवे। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगा अच्छा लगे तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें वीडियो को शेयर कर लें। थैंक यू सो मच फुल वीडियो वॉच करे खातिर।